सेवालाल महाराज की जय। कत वाज तार थाळी रे नंगारा कत। DJ Yash Kusal. कत वाज तार थाळी रे नंगारा कत। काई आजो बोल रोज रे, वात कर रोज रे, सिटी मार रोज। ए भारी आजो जंगले रोती। देव देव धोका रोज रे, पूजा कर रोज रे, नायो बोल रोज। नाग सदर गो, वाघ सदर गो, तू बोली सदरो। येरी वोरी निंदा बदी करगो रे, हनु जमार गो रे। हा, हा, हा। भजन काय केरो? काय केरो? भारी आचो जंगलेरो पकेरू। वा, वा। काई आचो बोल रोच रे, वात कर रोच रे। सिटी मार रोच। भारी आचो जंगलेरो हाती। देव देव धोकरोच। हा। पूजा कररोच। नारळ फोडरोच। नाग सदर गो रे। वाघ सदर गो। बिळेम रेवाळो नाग सदर गो। वाघ सदर गो। वाघ सदर गो, तू कोनी सदरो? हा। वेदा केस वेगी तरी चालत। चालत, चालत। पण तू कोनी सदरो? सदरो कोनी। येरी वरी निंदा बदी। करगो न हानूच मरगो। तोन कोण केरे? एक विषय केरे चा। हा भाई। ए मनक्या? हा? फक्त तू कोनी सदरो? वा, वा। सदरनी आप तरी। आप, केरे छो? तू। मन? तू। बरोबर छ? हा भाई। एसार सदरेर प्रयत्न करा। करा, करा। अन लोकून के पेक्षा आपण पहिले स्वतः देखा। देखा, देखा। मग कशात चुका? बरोबर छ नी? हा। हा, तोन कोण केरे, डिस्टर्ब मत कर भिया तू हमने। ठीक आहे। बरोबर? कारण भजन का? हा बा। ए जादू वाळो देखा। वा वा, बोल, बोल। मिठून बलावा। शाबास। नाम का जो खोजी जीवता लावा। हा। पच खायेन आजो वारू, ए भारी आजो जंगलेरो पखेरू। हा, हा, हा। ए वात कर रोच रे, आचो बोल रोच रे, सिटी मार रोच। ए भारी आजो जंगलेरो हाती। देवा देवा धोका रोच रे, पूजा कर रोच रे, नारळ फोड रोच। नाग सदर गो, वाघ सदर गो, तू कोनी सदरो? को, को? येरी वोरी निंदा बदी करगो रे, हानू जमार गो रे। हा, हा, हा। जादू वाळो देख। देख, देख। मिठून बलाव। बलाव। जादू वाळो? मिठून बलाव। मिठून बलावा। हा बा। आणि इशारेम का? काई का? मिठू। मिठू। आ जाओ बेटा। आ जाओ बेटा। चिट्ठी उठा के ले जाओ बेटा। सकलाल मामा आया, उसके नाम की चिट्ठी लाओ। लाओ। मिठू बरोबर ओर नामेर चिट्ठी लाव। लाव। ओन काई शिक्षण रे? हा, हा। कोणसी शाळेम गो तो? कोणसी शाळेम गो तो? कोनी। ओन वाचतू आव? हा, पण आपण घर बी मिठू पोसे भेनोई। हा रे। तो मिठून वात कळस। कळच, कळच, जरूर। जसो वळण दियो, वसो। तसो मुक्या प्राणीन कळच रे। हा, बोलच। येदून काई वळण दिनेच कोनी के याडी बाप? दिनेच। कोबेन तर। हाव। ए, आवडा केती आवडा वेगे, येदून बगर शिकार वे काई कोबेन? बिलकुल। म्हणजे वंदुरच माने कोनी तो हमार उंदे घरी आछे उंदे। हे वंदुरच माने कोनी तो हमार मानिय काई? एने पर भाटा पटकणू लागच, जना हे शिकच। ए बापू। तू काई नवीन नवीन। फाशी खाल्ले तरी मानेनी हो केरी। मानेनी। वो मानिय फक्त मसाळ खोटीम जान। बस। आपणे माने छो। वते सुधरे वाच काय हे उच्च जान? म्हणजे सोयते कोण काय भूत येन पडले काय? एकटच रेनी सुधे तो उच्च रे वाच काय हे सुधे। बरोबर छ। हाव। एरसा सुधरेर प्रयत्न वा, वा। करा रे, करा। करा, करा। दी दनेर सोने सरीको जीवन मनक्या। छ रे। व्यर्थ गमाना किस? गमाना किस? तो डबल मळेवाळो छेनी। मळेवाळो छेनी। हवा। करन भजन का। काय का? ए भारी आजो जंगलेरो पखेरू, काई आजो बोल रोच रे, वात कर रोच रे, सिटी मार रोच। भारी आजो जंगलेरो हाती। वा, वा। देव देव धोका रोच रे, पूजा कर रोच रे, नारळ फोड रोच। हा, हा। नाग सदर गो, वाघ सदर गो, तू कोनी सदरो? शाबास। येरी वोरी निंदा बदी करगो रे, हानू जमार गो रे। देखो सर्कसेम तम। हाव। सर्कसेम देखो। देखो, देखो। ओसो पासो देखो। वा, वा। बरोबर छ? हाव रे। हाती ओर पेट भरे वासु मोर मालक किये वसो काम करच। करच, करच। करच नी? हाव। ऊज हाती देवेर पूजा सुद्धा कररोच। कररोच, कररोच। सुंडेम माळा अटकारोच। हाव रे। अन बरोबर ले जातानी देवेर गळेम नाक। नाकरोच। आपण तो देवळ कळरो कोनी हमेन। कळरो कोनी। हमेन देवळ कळरो कोनी। हाव रे। हमेन फक्त रात दन फरियो तो भट्टी जत्रेम फरच। बस, बस, बस। मुके जनावरेन देवळ कळगो रा। कळगो, कळगो। पण हमेन देवळ कळगो कोनी। देवळे नारळ फोडेर कळगो वर। वा, वा। पण काम कररोच पेटे सारू। वा, वा। येन घर कळरो कोनी। हाव रे। टाळरी बालबच्चा कळरे कोनी। कळरे कोनी। पेट कळरो कोनी। कळरो कोनी। ई फक्त स्वतःरो देखरो। देखरो, देखरो। औलादेर काही हो पण। काही हो। शिक्षण मळो, मत मळो, प्रगती हो, मत हो। काही लेवतो। कसेही घर जाव। हाव। अधोगती मर जाव। हाव। पण बाहेर काही हाल बसला र। हा। तेनून काय लेणो देणो? काही लेणो देणो। गरज छेनी। गरज छेनी। कोनी काय करू लागेल? करताणीन। हाव। हमार गुरुवर गोविंद महाराज एक लेंगी काढो तो। काढो, काढो। काढो न चलो गो स्वर्ग। चलो गो, चलो गो। ऊ लेंगी में नानकीस बोले वाळो, तम क्यों पाचवी तेरवी कार्यक्रम में लेंगीर काय का? हाव। आवडी कस बोलू छु, मुद्दे छ। पण मुद्दे बोलो। हा। काय को? काय को? दारू छोड़ो रे जवानो, जवानी हमारी ओ, दारू छोड़ो रे। वा, वा। दारू छोड़ो रे जवानो, जवानी हमारी ओ, दारू छोड़ो रे। ए जवानी बचाओ, आयो देश रकामी रे, जवानी बचाओ, आयो देश रकामी रे। तू मरे पर बाई तार लार झुरिया, दारू छोड़ो रे। छोड़ दे। दारू छोड़ो रे जवानी हमारी ओ, दारू छोड़ो रे। ओ हो हो। भजन काय केरो? काय केरो? दारू छोड़ो रे जवानो, जवानी हमारी ओ, दारू छोड़ो रे। जवानी बचाओ आयो। देश रकामी रे, जवानी बचाओ आयो, देश रकामी रे। तम मरे पर बाई पार लार झुरिया। दारू छोड़ो रे। छोड़ दो भड़ा। छोड़ो रे, छोड़ो। नी तो आंगेर तेरवी तमार मनार काम पड़िए। पड़िए, पड़िए। केतु जाय नी। काय केतु आय नी? हानू ना बा। हाँ? सुधीर भिया। तार चोळा कडेम रेरो कोनी रे, तारो चोळा तार साथ कोनी देरो सदर, सदर आप तरी। वोन कोनी केरो, दारू पियेवाळेन केरो तू। मिला, मिला। हा। आपणो मनक्या। एकच पिरोच काय दारू? सारी जग पिरोच, सारी जगेन केरो छू। बरोबर। रामभाऊ पिरोचो कोण केस नी? वो नी पूछू, वो मैं बापे खान दबेल छु काय मग? ए जजारो, हा। विषय असो छ के जीवनेर किंमत करो। करो, करो। रुपयारो ढीग मांडी, भारोभार सोनो चांदी मेल दिस। वा, वा, वा। ई दहे चलो जाय तो मळेवाळो छेनी। छेनी, छेनी। बाप दादा समझा समझान जता जतान के बड़ा आपणे। के, के। 80 80, 90 90, 100 100 वर्ष टिके रहो। टिके, टिके। हम देखनी कसे वेरेचा। देख। वय कतरी छ बे आता? मार। वय वोन तोन कोनी के। हा? आपच पगे माडी आरी। वा। वोर वय को कतरी छ कतो, ऊ मोटो 18 चक्का ट्रक आयन हवा मारो को ऊंधो छ तोच छ। कोनी, वोर वय विया 30 एक वर्ष। बरोबर छ? कारण मन केर छ, जरा सदरो रे सदरो। हाव। पशु पक्षीन कळगो, कळगो, कळगो। पण आपणेन घर कळरो कोनी। वा, वा। आपणेन घर कळरो कोनी। विनोद ज्ञान गच्छान। हा, आपणेन जीवन कळरो कोनी। वा, वा। करतानी एक शेवटेर भजन बोलू छु। प्रेम केन कच। वा, वा। प्रेम केन कच। केन कच। वा, वा। इतिहासेम नाम छ। छ, छ। अन सुदाम। भोगेर काम पडत भाऊ। जरा ध्यान लगान सांभळो, कृपया करन, शेवटेर भजन छ। हा। जना।